तो भगवान द्वारकाधीश कहण लागे, रुक्मणी, अमरकोट का राजा है, राजा दल सिंह जी, तो अपने देश को बंटवारो होने के बाद में अमरकोट जो है वो पाकिस्तान में चलो गयो, सरगोधा जिले में। पहले हिंदुस्तान एक ही हो, जब भगवान रामदेव जी को अवतार होयो। पाकिस्तान ने तो बणे ने कोई 60 एक साल होया होगा डॉक्टर साहब, के ज्यादा हो गया? हैं? ज्यादा कठा हो गया? हैं जी? इतना ही होया के? 1.5 साल होया है। अच्छा, मने सुणो, 1.5 साल होया जी। तो के भादवा सुदी दूज और शनिवार को दिन हो, तो अजमाल जी के घरां के भगवान कृष्ण को अवतार होवे और ब्रह्मदेव जी पालने में सूत्या, आंदे बिंगे चूंटियो भर्यो और वो रोयो। अब छोटे बालक के पीड़ होई, रोयो, तो माँ की ममता होवे है, भाज के आई, आगे देखे तो एक बालक की जगह दो सूत्या। अब बा बिचारी डर गई, भाई एक तो बालकियो म्हारे गर्भ होयो, और दूसरो कठूं आ गयो? कठे भैरू ना आ गयो होवे। अब मैणा दोय भाज के अजमाल जी कने जावे और अजमाल जी ने के पालने की व्यथा कहानी सुणावे के आपणी राम सभा सुणे। हाँ। अरे एक तो बालकियो म्हारे गर्भ सूं जनमियो, ओ दूसरो कठे सूं आयो जियो, ओ दूसरो कठे सूं आयो जियो। धन धन द्वारकाला नाथ तेरी माया ने, माया रो पार कोनी पायो जियो। थारी माया रो पार कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। ओ जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। माँ खम्मा खम्मा रे कंवर अजमाल रा। अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो, जोत मनावे दुनिया सारी जियो। अरे जोधाणो ध्यावे बाबा बीकाणो ध्यावे, जोधाणो ध्यावे बाबा बीकाणो भी ध्यावे। ओ राजा महाराजा थाने ध्यावे जियो। ओ राजा महाराजा थाने ध्यावे जियो। ओ पीरां में पीर बाबो रामदेव प्रगट्या। पीरां में पीर बाबा रामदेव प्रगट्या। ओ हिंदू मुसलमान ध्यावे जियो। ओ हिंदू रे मुसलमान ध्यावे जियो। मेहर करो अजमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब मैणा दे अजमाल जी ने जाके कवे, ठाकुर साहब, एक लड़को तो म्हारे गर्भ में जन्म्यो और दूसरो कठूं आयो। अब बा डर गी बिचारी भाई कदे भैरू राक्षस ना आ गयो होवे। तो बी टेम में और भैरव को बड़ो भारी उत्पात मचा राख्यो। अब अजमाल जी के बात ध्यान आई कि रानी आज तिथ के है? के महाराज दूज है और बार, बोले बार शनिवार है। के थावर हो रहे? पहले थावर कह्या करता के? तो अजमाल जी के ध्यान आयो के भगवान कृष्ण तेरूं वचन कर्यो कि भाई शनिवार की दूज को भादवे की और मैं आपके घरां अवतार लेऊंगा। तो आगे देखे तो जो वे सैनाणी बताई भगवान कृष्ण, अजमाल जी आगे देखे तो के तीन कदम कुंकुम आंगणे मंडरिया और जागे पलिंडे के में और घड़े को ढक्कन हटा के देखे तो पाणी की जिगा के घड़े के मां दूध उफणे। बोलो द्वारकानाथ की जय हो। और ध्यान लगा के सुणे तो के मंदिरां में ऑटोमेटिक और शंख अर झालर बाजण लाग रहे। बाजण लाग गया। बोलो अजमल हरि अवतार की। अब माता के विश्वास कोनी होयो कि भाई वो भगवान है। अब एक दिन मैणादे और रामदेव जी ने गोद के में उठा के और दूध पिलाण लाग री और पतीले के मां हारे में दूध चढ़ा राख्यो। अब वो दूध उफणन लाग गयो। तो भक्तजनों, दूध एक ऐसी चीज होवे कि अगर उफणन लाग जाए और बींगे पाणी को छांटो या पतीलो न उतारे तो सारे को सारो बाहर निकल आवे। अब मैणादे मन में विचार कर्यो कि अगर ईं बच्चे हूं और तैं दूध पीणो छुड़ायो तो यो रोण लाग जागो, और इने ना छुड़ायो तो वो सारो दूध निकल जागो। तो रामदेव जी महाराज माता के मन की बात जाण के और बाप हाथ पसार्यो और वो दूध को पतीलो जो है उतार के और नीचे रख दियो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। तो पहलो परचो जो है बाबा रामदेव जी और माता मैणादे ने दियो। तो बिंग कीं की विश्वास होयो कि भाई ठाकुर साहब कहे कि वो भगवान है, तो कह्या करे नी डॉक्टर साहब, सपूत का पग तो पालणे में छाना कोनी रे। तो मैणादे के थोड़ो थोड़ो विश्वास होयो कि भाई कुछ न कुछ ठाकर साहब जी कहे बी बात में सच्चाई है। तो रामदेव जी महाराज और के 5 एक वर्ष का हो जावे तो माता की आंगली पकड़े पकड़े और घूमण लाग रहा। तो घोड़ां की घुड़साल में आया तो घोड़े कानी देख गे और रामदेव जी महाराज कहण लाग्या, माऊ, मैं तो ई घोड़े पर चढ़ूं। माता कहण लागी, ओ टाबर है और घोड़े पर हूं पड़ जावो तो कठी हाथ पग तुड़ा लेगो। तो भगवान रामदेव जी धरती में लोट जावे और जिद कर लेवे। तो भक्तजनों, चार हठ बतावे, राजहठ, जोगहठ, बालहठ और त्रियाहठ। आंगा फिर न्यारा न्यारा इंजेक्शन बनाएड़ा है डॉक्टर साहब, के बालहठ जद कान गे बट, जे पार पड़े तो, और तिरिया हठ करे जद बींगे घोटे को इंजेक्शन लगाओ, जे सूत आवे तो। तो रामदेव जी महाराज जिद कर लेवे माता के सागे और धरती में लोट जावे, रेत में लोट जावे तो के कवे? हाँ। ए म्हाने घोड़लियो मंगवाए, म्हारी माँ म्हाने घोड़लियो मंगवाए, म्हाने घोड़लियो मंगवाए, म्हारी माँ म्हाने घोड़लियो मंगवाए। घोड़े चढ़ने घूमण जासूं, घोड़े चढ़ने घूमण जासूं, घोड़लियो मंगवाए म्हारी माँ, म्हाने घोड़लियो मंगवाए म्हारी माँ, म्हाने घोड़लियो मंगवाए। म्हाने घोड़लियो मंगवाए म्हारी माँ, म्हाने घोड़लियो मंगवाए। बालकपण में रामदेव ने हठ कीनो बड़ो भारी हो। हठ कीनो बड़ो भारी रे, हठ कीनो बड़ो भारी। कैसे हठ कीनो बालक ने सोच रही मतारी हो, सोच रही मतारी। कूकर इने मैं समझाऊं। कीकर इने मैं समझाऊं, माता सोच रही मन मां। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। घोड़ो लेने घूमण जासूं, घोड़ो लेने घूमण जासूं, घोड़लियो मंगवाए मारी माँ। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। रामदेव सुगणा रे सागे दर्जी ने बुलवावे रे, दर्जी ने बुलवावे। अरे बात बिणा दे सुगणा रे संग दर्जी ने बुलवायो मैया, दर्जी ने बुलवायो। अरे कपड़े रो घोड़लियो, कपड़े रो मंगवायो रे। मंगवायो। दर्जी मन में लालच कीनो। दर्जी मन में लालच कीनो। बीती खोट भरा मेरी माँ। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। घोड़े चढ़ मैं घूमण जासां, घोड़े चढ़ मैं घूमण जासां, घोड़लियो मंगवाए मारी माँ। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। रंग रंगीलो घोड़लियो को दर्जी घर में लायो रे। दर्जी घर ने लायो। कष्ट हर्या। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए, मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। अरे घोड़े चढ़ कर घूमण जासूं, घोड़े चढ़ कर घूमण जासूं, घोड़लियो मंगवाए मारी माँ। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। बोल अजमल घर अवतार की जय हो। तो रामदेव जी महाराज घोड़े की जिद करी के घोड़लियो मंगवाए म्हारी माँ, घोड़े चढ़ मैं घूमण जासूं, घोड़लियो मंगवाए म्हारी माँ। मैणादे मन में विचार कर्यो, छोटो है और पड़जी तो कठी हाथ पग तुड़ा ले। तो माता मैणादे मन में विचार कर्यो, तू इने भुलाण खातर और पूरगो घोड़ो बणवा ले। के माँ मैणादे सुगणा सागे दर्जी ने बुलवायो, कपड़े रो घोड़लियो ल्या दे म्हारे बाळक रे मन भायो। भायो। अब दर्जी मन में विचार कर्यो, कपड़ो सूणो है और ओ तू राख ले और ओ घरे कपड़ो बचेड़ो पड़्यो है, ईंको घोड़ो बणा दे। तो रामदेव जी महाराज मन में विचार कर्यो, भगत बेचारा कुड़तिये को जुगाड़ करी, पाट आळा कपड़े खातर कही जी 2.5 मीटर ले आइयो, लोग सवा में ही काम चला दे। तो डॉक्टर साहब, वो तो कोई काम तो आवे कोनी। अब आछो कपड़ो घर में राख लियो और दर्जी ओ रूपो, तो दूसरो परचो जो है रामदेव जी महाराज रूपे दर्जी ने दियो। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। तो उस दिन से के रामदेव जी महाराज के और पूरगा घोड़ा चढ़े और वी पूरगे कपड़े के घोड़े में रामदेव जी महाराज गरुड़ जी का प्राण जो है प्रविष्ट किया। तो बाद में वो लीलो घोड़ो रामदेव जी महाराज को बण्यो। बोलो द्वारकानाथ की जय हो। तो 5 साल की उम्र में रामदेव जी महाराज, ब्रह्मदेव जी, हरभू जी, सलारसी, स्वार्थो खाती, ए रामदेव जी महाराज का संगलिया बेली साथी हा। तो पांचूं सातूं कट्ठा ही रह्या करता। तो एक दिन और दड़ी खेलण लाग रह्या, गिंडी खेलां। बी टेम में डॉक्टर साहब आ क्रिकेट कारकट कोनी, गुत्था दड़ी होया करती। आजकल भी वो पलट गया, क्रिकेट बणा दी, चीज एक ही है, इतरा ही म्हे भाज्या करता। गुत्था के में जाके पग लगाया करता, पग दिए खड़्या रह्या करता। और बा गिंडी कपड़े की बणाएड़ी होया करती, आजकल आळा के पड़े नी, यूं पड़ेड़ी है म्हारे। तो के घरकां को, अजमाल जी को, माता मैणादे को कहेड़ो हो कि भाई थे ई उत्तर दिशा में ना जाइयो खेलण ने, क्योंकि बी दिगा और भैरव राक्षस रह्या करतो। तो भैरव राक्षस जो है, जिंको वध रामदेव जी महाराज कर्यो, वो बाणिये को लड़को है, ओसवाळ जाति को है, ओसवाळ गोत को बाणियो है। तो भैरव नाम और तपस्या करके और अण ठाकरां ऊं बदलो लेण खातर अपणी शक्ति बढ़ाई और बाद में भयंकर रूप धारण कर लियो। तो जीं खातर भगवान रामदेव जी ने अवतार लेणो पड़्यो। तो बालीनाथ जी का वचन हा कि मेरो ही शिष्य तेरो वध करेगो। तो बालीनाथ की कुटिया के ऊपर और भैरू आया करतो। तो म्हारा गुरुजी बताया करता कि पोखरणा हूं वो दौड़ लगाया करतो और वो जो करनौली को थे है, ई जगह आगे ठहरया करतो और उरूं एक दौड़ में और पोखरणा जाया करतो। तो बतावे 800 किलोमीटर को और सफर है वो। इतनी स्पीड ही जी बींकी। तो एक दिन सलारसी स्वार्थो खाती हरबूजी, हरबूजी रामदेव जी महाराज का मौसियाई भाई हा, और वे गेंद खेलण लाग रहा। तो जैसे भगवान कृष्ण गेंद को बहानो करके और काली नाडी में कालिये नाग ने नाथ्यो, उसी तरह भैरव राक्षस ने और दड़ी को बहानो करके रामदेव जी महाराज वध करे। अब ब्रह्मदेव जी में डाई और रामदेव जी महाराज के गेडिये को टोरो मार्यो, तो बा गेंद जो है बालीनाथ की धूणी के ऊपर जाके पड़ी। बोलो अजमल घर अवतार की जय हो। तो बे सागे खेलण आळा कहण लाग्या कि भाई आपां ने तो माता पिता को कहेड़ो है कि ई पासे जाणो कोनी, और तैं इन्ने गेंद जो है अपनी फेंक दी, तो तैं फेंकी है, तने लेणी पड़ेगी। तो रामदेव जी महाराज कहण लाग्या कि भाई तेरे में डाई है, गेंद तने लेणी पड़ेगी। अब आपस में चारूं पांचां की जिद हो जावे, कहण लाग्या अपनी दड़ी बहुत सोहणी और बा ई सागी दड़ी आणी चाहिए। तो रामदेव जी महाराज कहण लाग्या, ले भाई मेरी गलती है तो मैं ही दड़ी लेके आऊंगा। तो रामदेव जी महाराज शाम को वक्त हो और के दिन छिपे सी और बालीनाथ जी की कुटिया पर पहुंच जावे। जो बालीनाथ की कुटिया जो है पोखरणा उत्तर दिशा में है। अब बालक ने देख के और बालीनाथ जी कहण लाग्या, ओ टाबर कींगो है भाई, 12-12 कोस में उरे आदमी कोनी, और वो बालक कींगो है। अब रामदेव जी महाराज जाके बालीनाथ के चरणां का हाथ लगावे, चरण छुए। बालीनाथ जी कहण लागे, रे बालका, तू कींगो है और के तेरो नाम है और अठे क्यों आयो है तू? तो रामदेव जी महाराज के कहे, हाँ। अरे माता मैणादे म्हारी पिता अजमाल जी, तो म्हारो रामदेव नाम कहावे जियो, ओ रामदेव नाम कहावे जियो। अरे माता मैणादे म्हारी पिता अजमाल जी। माता मैणादे म्हारो पिता अजमाल जी। म्हारो रामदेव नाम कहावे जियो। म्हारो रामदेव नाम कहावे जियो। गेंद रे कारणिये गुरुजी मारगियो मैं भूल्यो। गेंद रे कारणिये गुरुजी मारगियो मैं भूल्यो। मारगियो नजर कोनी आवे जियो। म्हाने मारगियो नजर कोनी आवे जियो। धन धन द्वारका आळा नाथ तेरी माया ने। ओ माया रो भेद कोनी पायो जियो। थारे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। जोई जोई धावे थारे बाबो बेगो आवे। पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। ओ पापी रे नुगरा सूं अलगो धावे जियो। मेहर करो अजमाल जी रा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अरे बालका, 12-12 कोस में कोई मानखो कोनी देख्यो, और तू कुण है, कठूं आयो है, कुण थारी माता है, पिता कुण है? तो रामदेव जी महाराज कहे, के माता मैणादे म्हारी पिता अजमाल जी, म्हारो रामदेव नाम कुहावे। गेंद रे कारणिये गुरुजी मैं मारगियो भूल्यो, म्हाने मारगियो नजर कोनी आवे। कहण लागे, रे भाई, अब मेरी कुटिया पर भेरू राक्षस को आणे को टाइम हो रह्यो है और धड़ी बावळा कोई और बणवा ले आ रहे और तू मौत के मुंह में क्यों आयो है? कहे, गुरुजी, अब दिन छिप रह्यो है और मने मार्ग नजर कोनी आवे। तो बालक नाथ जी कहण लाग्या, अरे बालका, अब भेरू को आणे को टेम हो रह्यो है और तू भाई घरां चल्यो जा। और बहुत यत्न करने के बाद अजमाल जी के घरां और पुत्र की प्राप्ति हुई है और तू अठे मौत के मुंह में आ गयो। तो रामदेव जी महाराज बिल्कुल ही भोळा बण जावे। तो के कवे, हाँ, अरे रात अंधेरी गुरुजी मारगियो ना सूझे, तो म्हारी शरण पड़ां री लाज राखो जियो, ओ शरण पड़ां री लाज राखो जियो। अरे रात अंधेरी गुरुजी मारगियो ना सूझे, रात अंधेरी गुरुजी मारगियो ना सूझे। ओ शरण पड़ां री लाज राखो जियो, म्हारी शरण पड़ां री लाज राखो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, बाप जी रो पार कोनी पायो जियो। अरे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। जोई जोई धावे रे बाबो बेगो आवे। बाप जी रो भेद कोनी पावे जियो, म्हारे अन्नदाता रो वळगा जावे जियो। मेहर करो अजमाल जी रा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। कहे गुरुजी, रात अंधेरी है और मने मारगियो कोनी सूझे और म्हारी शरण पड़्यां की लाज राखो। तो बालीनाथ जी कहण लागे, रे भाई, मैं तने कद नाम दियो हो? तैं गुरु की उपाधि मने कियां दी? रामदेव जी महाराज भोळा बण के कहण लाग्या, महाराज, आपने प्यार हूं मेरे सिर पर हाथ धर्यो है, मने कन्ने बिठाया है, और के कोई गुरु और चेले के सींग होवे? बालीनाथ जी मन में विचार कर्यो, बालको तो है तो कोई छाकटो होशियार है। तो भाई तू एक काम कर, आ म्हारी गुदड़ी है, आ उठा ले और ओढ़ के सो जा। तो तू अड़बादी है और ठाकरां को लड़को है, लाडलो है, तू मने वचन दे कि ना तो तू बोलेगो और ना ही खड़े होवेगो। कहण लाग्यो, हे गुरुजी, मैं आपने वचन देऊं, जित्ते तक भेरू राक्षस आपकी कुटिया में रहेगो, इतने मैं ना बोलूंगा और ना खड़े होऊंगा। बोलो देखी, ढेरा ढारा खावे नी तो दबक्यो पड़्यो रही। बोलो जी, वचन दे दियो, मैं खड़्यो कोनी हूं और कोनी बोलूं। तो रामदेव जी महाराज वचन दे दियो है बालीनाथ जी ने। और वा गुदड़ी जो है रामदेव जी ओढ़ के और कुटिया के मां जाके सो जावे। तो के भगतजनों, भैरव राक्षस को आणे को टेम हो जावे, तो बा काल परसूं आंधी सी आवे ही नी। अब कांकरा और भाठा उछलता चाले। अब भैरव राक्षस बालीनाथ जी की कुटिया पर पहुंचे तो काकड़िये की सी सोरम आई। तो भैरव राक्षस और बालीनाथ जी ने और के दाखलो कवे, के अपनी राम सभा सुणे। सुणे। हाँ। अरे आज तो गुरुजी मठ में मानखो बिराजे। वो मानखो नजर कोनी आवे जियो, मानखो नजर कोनी आवे जियो। अरे आज तो गुरुजी मठ में मानखो पिंदावे, आज तो गुरुजी मठ में मानखो पिंदावे। वो मानखो नजर कोनी आवे जियो, वो मानखो नजर कोनी आवे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, बापजी रो पार कोनी जियो, अरे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। ए जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। पापी रे नुगरा से दूरा। जियो। अरे पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। मेर करो अजमाल जी कंवर। बोलो बाबा रामदेव भगवान की जय हो। तो भैरव राक्षस कवे, हे गुरुजी, आज तो मने आपकी कुटिया में और काकड़िये की सी सोरम आवे, जाणे खरबूजे की खुशबू आण लाग री है। आज तो गुरुजी मठ में मानखो गिंधावे और वो मानसियो नजर कोनी आवे। आवे। तो बालीनाथ जी कहण लाग्या, रे 12-12 कोस में तैं मानखो कोनी छोड़्यो, अठे मानखो कठूं आवो, तैं पशु पक्षी कोनी छोड़्या। गुरुजी झूठ ना बोले, आज थारी कुटिया में जरूर कोई न कोई आयोड़ो है। तो बालीनाथ जी कहण लाग्या, मेरी बात सुण तू भैरव। तो बालीनाथ जी के दाखलो कवे भैरू राक्षस ने। हाँ। अरे 12-12 कोस में तैं मानखो ना छोड़्यो, अठे मानखो कठे स्यूं आवे जियो, ओ मानखो कठे स्यूं आवे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। जोते मनावे दुनिया सारी जियो। अरे मारवाड़ गावे बाबा जोधपुर गावे। हे मारवाड़ गावे बाबा जोधपुर गावे। अने हरियाणा पंजाब मनावे जियो। ओ हरियाणा पंजाब मनावे जियो। मेहर करो अजमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अरे भैरव, 12-12 कोस में तैं मानखो कोनी छोड़्यो, अठे मानखो कठे स्यूं आवे? आवे। एक मैं हूं, मने खा ले। कहण लाग्यो, गुरुजी, आज सारो दिन हो गयो मने फिरते ने, और कोई चिड़ी कागलो ही कोनी लाध्यो। कां तो मानखो बता दे और नहीं मैं तने खाऊं। अब भैरू जो है विकराल रूप हो जावे। रामदेव जी महाराज मन में विचार कर्यो कि जे तो गुरुजी ने मार देई तो तू फेर के उरे टिंडसी रुखाळी। अब बांगा बचन लिएड़ा के ना तो बोलणो है और ना ही खड़े होणो है। तो बापजी एक तीसरो रास्तो निकाले, के कवे, अरे सूता सूता बापजी वा गुदड़ी हिलाई। अब जी गुदड़ी के मां रामदेव जी महाराज सूत्या, सूता सूता बा गुदड़ी हिलाई। और भैरू एकदम यूं देख्यो, कहण लाग्यो, अरे महाराज, तू कहे मानखो कोनी, तो बा गुदड़ी क्यों हाले? तो बाबा रामदेव कैसे अपनी माया फैलाते हैं और कैसे भैरू का वध करते हैं। अरे सूता सूता बापजी गुदड़ी हिलाई, अरे भैरूड़े तो भुजा पसारी जियो। भेरूड़े तो भुजा पसारी जियो। धन धन द्वारका आला नाथ तेरी माया ने। ओ माया रो पार कोनी पायो जियो, थारे अंदाता रो पार कोनी पायो जियो। अरे खेंचत गुदड़ी भेरू हारो, खेंचत गुदड़ी भेरू रे हारो। गुदड़ी रो पार कोनी पायो जियो, अरे गुदड़ी रो पार कोनी पायो जियो। धन धन द्वारका आला नाथ तेरी माया ने। माया रो भेद कोनी पायो जियो, म्हारे अंदाता रो भेद कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे, जोई जोई आवे दादे बाबो बेगो आवे। पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। ओ पापी रे नुगरा से अलगा जावे जियो। मेहर करो अजमाल जी रा। बोलो अजमल घर अवतार की। के सूता सूता बापजी वा गुदड़ी हिलाई और भेरूड़े तो भुजा पसारी। पसारी। कहण लागे, रे महाराज, तू के उरे आदमी कोनी, तो वा गुदड़ी क्यों हाले? मन में विचार कर्यो, अड़बादी टाबर हो, कितनो समझायो और मान्यो कोनी। आ भेरू के हाथ हूं गुदड़ी खींचे तो प्रेमियों, भगत जनों, जिस वक्त कौरवां की सभा में और दुशासन द्रौपदी को चीर हरण करे, उसी प्रकार के वा गुदड़ी बढ़ जावे। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब भेरू जोर लगा के गुदड़ी खींची है। अब जैसे द्रौपदी को चीर बढ़ायो भगवान कृष्ण, इसी तरिया बा गुदड़ी के बढ़नी शुरू होगी। अब दूसरो हाथ लगायो, दोनों हाथों खींचनी शुरू करी। अब भेरू गोडी ढाल ली और पसीनो आ गयो। भेरू मन में विचार कर्यो, एक ठोकर हूं तू पहाड़ का पहाड़ पलट दिया करतो, आज आ गुदड़ी तेरूं कोनी हाले और उतरे कोनी के नीचे के बला है, तो बेली आज तेरी आगी। अब गुदड़ी को ढेर लाग जावे एक पासे। बालीनाथ जी ऊपर ने मुंह फेर राख्यो के बालके ने खावेगो तो तेरूं देखे कोन जावे। अब भेरू के पसीनो आ जावे। भेरू मन में सोचे, मैं तो कोई अड़बाद है, तैं तो टांटिया के छत्ते में हाथ दे लियो। अब गुदड़ी ने छोड़ और राजस्थानी भाषा में डूंगरी बोले, पहाड़ी कानी भेरू भाजे, तो हरजी भाटी के लिखे, हाँ। अरे गुदड़ी ने छोड़ भेरू पाछो ही दौड़ियो। अब गुदड़ी ने छोड़ और भेरू के डूंगरी ने भाजो। और बालीनाथ जी यूं ध्यान धर के देख्यो के देख बालकी ने खा गयो के करे। अब देखे तो भेरू भाजो जाण लाग रह्यो। बालीनाथ मन में विचार कर्यो, कोई रामदेव रूमदेव छोटी मोटी चीज कोनी है, वो तो सागी है। तो रामदेव जी ने और बालीनाथ जी हुक्म देवे के अपनी राम सभा सुणे। हाँ। अरे उठो नी रामदेव, फेंको नी या गुदड़ी। अरे भेरूड़ो तो भाग्यो भाग्यो जावे जियो, ओ भेरूड़ो तो भाग्यो भाग्यो जावे जियो। अरे उठो नी रामदेव, फेंको गुदड़ी। उठो नी रामदेव, फेंको गुदड़ी। भेरूड़ो तो भाजो भाजो जावे जियो। भेरूड़ो तो भाजो भाजो जावे जियो। अरे भाजा पाछे हाथ कोनी आवे जियो। ओ भाजा पाछे हाथ कोनी आवे जियो। अरे हुक्म करो तो गुरु मैं राकस मारूं, हुक्म करो तो गुरु राकस मारूं। ओ भाजो कठे नट जावे जियो। अरे भाजो कठे नहीं जावे जियो। ओ धन धन द्वारका आला नाथ तेरी माया ने, माया रो भेद कोनी पायो जियो। अरे दाता रो भेद कोनी पायो जियो। अरे जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। जोई जोई धावे रे बाबो बेगो आवे। ओ पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। पापी रे नुगरा सो अलगा जावे जियो। मेहर करो अजमाल जी रा कंवर। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब बालीनाथ जी रामदेव जी महाराज ने हुक्म देवे के उठो ना रामदेव, फेंको गुदड़ी और ओ भेरूड़ो भाग्यो भाग्यो जावे। रामदेव, ओ भाग्या पछे हाथ कोनी आवे। तो रामदेव जी और गुदड़ी ने परने उठा फेंक और बैठे आवे, क्यों बांगा बचन लेड़ा ना कि भाई ना तो तू खड़े होवेगो और ना ही बोलेगो। अब गुदड़ी ने परने फेंक और रामदेव जी महाराज बालीनाथ जी ने बचन कहे के हुक्म करो तो गुरु म्हे राखस मारां और ओ भाजो कठे तक जावे। घणा ही दिन भाज लियो गुरुजी, आज कोनी भाजण दूं। तो बालीनाथ जी कहण लाग्या कि भाई हर ने हुक्म कण दियो? बोले महाराज, रामचंद्र जी ने भी जरूरत पड़ी गुरु बनाने की। तो प्रेमियों, भगजनों, गुरु बनानो जरूरी है। गुरु रस्तो बतावे। और गुरु कौन सा होना चाहिए? जो बाडी के अंदर है, वो ही गुरु मार्ग बता सके है। तो के रामदेव जी महाराज कने वो गेडियो दड़ी खेलण आलो अब डूंगरी के ऊपर चढ़ के भेरू और यूं पाछो देख्यो कि कुटिया कितनी दूर रहगी। तो के कहे, अरे डूंगरड़ी चढ़ते भेरू पाछो देखियो, अरे लीले तो चढ़ियोड़ो लारे आवे जियो, ओ लीले ते चढ़ियोड़ो लारे आवे जियो। अरे डूंगरड़ी तो चढ़ते भेरू पाछो देख्यो। डूंगरड़ी चढ़ते भेरू पाछो देख्यो। अरे लीले रे चढ़ियोड़ो लारे आवे जियो। ओ लीले रे चढ़ियोड़ो लारे आवे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, बापजी रो पार कोनी पायो जियो। मारे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, बापजी रो पार कोनी पायो जियो। मारे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। मेहर करो अजमाल जी रा कंवर। बोलो बाबा रामदेव भगवान की जय हो। के डूंगरड़ी चढ़ते भेरू पाछो देख्यो और लीले चढ़ियोड़ो लारे आवे। अब रामदेव जी महाराज के हाथ में गेडियो ज्यूं दड़ी खेलां, अब वो गेडियो जो है पूरे नाड़गे में फंसा लियो। भरत जी ने बजरंग बली को अपने बाण पे बिठाया था, इसी प्रकार बाबा रामदेव जी ने और भैरू राक्षस को गेडिये के ऊपर बिठावे और चार कूंट के अंदर घुमायो। कठी राम, कठी अल्लाह, कठी वाहेगुरु, कठी वो के के अगर है गॉड। हैं? गॉड? अच्छा, गॉड। कहण लाग्यो, हे भगवान, तेरे नाम के बगैर एक सुई टिके इतनी जगह खाली कोनी। आ इतनी जगह खाली ही मरुधर भूमि में, अठे तू आ गयो। तो भैरू, अब तू तैयार हो जा और तेरो टेम हो गयो जाणे को, और तेरे खातर ही मैं आयो हूं। तो भैरू हाथ जोड़ दिया, हे भगवान, आपां एक ही गुरु का चेला हां, और जे मैं भूखो मर गयो तो मेरी आत्मा भटकेगी। तो बोल, के इच्छा है तेरी? के हे महाराज, थे भी बालीनाथ जी का चेला हो और मैं भी बालीनाथ को चेलो हूं। तो महाराज, थारे सागे मेरी पाठ पूजा होणी चाहिए और मेरी कुछ भेंट होणी चाहिए। तो रामदेव जी महाराज कहण लाग्यो, भैरू, ग्यारस के दिन ये तंवर जो है तेरा मोठ का बाकला बना के तेरी भेंट चढ़ावेगा और मेरो मेळो लागेगो रुणेचे में। जब तक रुणेचे गांव को निर्माण कोनी होएड़ो, रुणेचो बसेड़ो कोनी हो, मैं एक नगर बसाऊंगा रुणेचो, और बीं में मेरो मेळो लागेगो। तो जब 1.25 लाख आदमी इकट्ठा हो जाएगा, तो बां मूं एक तेरी भेंट में जावेगो। तो भक्तजनों, बाबो 1.25 लाख इकट्ठा होण ई कोनी दे, हो ज्या नी जद बो हल्ड गिटा दे एक आधा ने। और मेरा जागरण लागेगा, तो अधरातिये को जो प्रसाद है, वो चूरमे को प्रसाद तेरो चढ़ेगो, तेरे नाम को। और जो मेरे जगराते में, जागरण में अधरातिये को जो प्रसाद ग्रहण करेगो, बीने मैं कदेई सेधूं कोनी। तो इसलिए अधरातिये को प्रसाद जो है वो बहुत कीमती है। जागरण में जद भी जाओ तो या तो पांच भजन पूरा सुणो बाबे का, और नी अधरातिये को प्रसाद लेके आणो चाहिए। बोलो द्वारकानाथ की जय। तो हरजी भाटी लिखे, हाँ। अरे काढ़ कुंडियो बाबे देंत ने रे गाडियो। एक खो ही पाड़गी, अब बींगे ऊपर ठोक्यो और बीं गुफा के मां सिरका दियो। अरे काढ़ कुंडियो बाबे देंत ने गाडियो। अरे पग स्यूं शिला सरकाई जियो, ओ पग स्यूं शिला सरकाई जियो। खम्मा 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 रे कंवर बापजी रो भेद कोनी पायो जियो, म्हारे अन्नदाता रो भेद कोनी पायो जियो। जोई जोई धावे बांगे बाबो बेगो आवे। जोई जोई आवे रे बाबो बेगो आवे। ओ पापी रे नुगरा से दूरा जावे जियो, ओ पापी रे नुगरा से दूरा जावे जियो। मेहर करो अजमाल जी रा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। तो बाबा के भगत हरजी भाटी लिखे के काढ़ कुंडिये बाबे देंत ने गाडियो और बा पग स्यूं शिला सरकाई। अब बा खो जो ही पग को अंगूठो लगायो है और बींगे ऊपर ढक्कन लगा दे, तो ऐसे करके बाबा 5 वर्ष की उम्र में और भैरव राक्षस को वध कर्यो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। अब आप